बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा प्यारा दोस्तों, अस्सलाम वालेकुम। कहिड़ा हाल अहवाल आहिनि? ख़ैरियत आहे? मौसम जो मज़ो वठो पिया? मुंहिंजे मुल्क में तमामु घणी बारिशूं पई थियनि। अच्छा, अॼु जेको मुंहिंजो मोटिवेशन जो प्रोग्राम आहे उहो आहे त दुनिया में हिकिड़ी तमामु वॾी रिसर्च थी आहे जंहिंमें 7-8 अरब इंसान जेके आहिनि उन्हनि ते रिसर्च कई वई आहे त 7-8 अरब इंसाननि में 3 क़िस्मनि जूं टाइप जा माण्हू जेके आहिनि दुनिया में रहनि था। उहे 3 क़िस्मनि जा माण्हू आहिनि। नंबर 1 त हिकिड़ा जेके आहिनि उहे सख़ी माण्हू आहिनि। ॿी कैटेगरी आहे कंजूस या मतिलब परस्त। टी कैटेगरी आहे कारोबारी। इन 3 क़िस्मनि जी ज़हनियत हिन दुनिया में रहे थी। इन 3 क़िस्मनि जी कैटेगरी में तव्हां ॾिसो त तव्हां कहिड़ी कैटेगरी में आहियो। तव्हां पंहिंजो पाण खे थोरो पंहिंजे माज़ी खे ॾिसो त ऐं पंहिंजे अंदर में वञी झांके करे ॾिसो त तव्हां कहिड़ी कैटेगरी में था अचो। हाणे उन्हनि जो मिसाल मां तव्हांखे अहिड़े नमूने सम्झायां थो त सख़ी या बेलोस जेको आहे उहा कैटेगरी कहिड़ी आहे, ऐं कंजूस या बेगर्स उहा कैटेगरी कहिड़ी आहे, ऐं हिकिड़ी आहे कारोबारी ज़हनियत उहा कैटेगरी कहिड़ी आहे। पहिरियों डिस्कस था कयूं त जेके सख़ी आहिनि या बेलोस आहिनि उन्हनि ते मां तव्हांखे थोरो ॿुधायां थो त उन्हनि ते छा रिसर्च थी आहे। उन्हनि ते रिसर्च इहा थी आहे त उहे माण्हू जेके आहिनि उहे कुझु न कुझु ज़िंदगी में उन्हनि में हिकिड़ी सलाहियत हूंदी आहे त हू आसानी पैदा कंदा आहिनि। आसानी पैदा कंदा आहिनि। हू सम्झंदा आहिनि त हिन दुनिया में जेको बि आहे का शइ बेकार न आहे, इहा सभु कम जी शइ आहे। हर माण्हूअ खे हिकिड़े रावीअ में सोचींदा आहिनि त ही आहिनि त मुंहिंजी कामयाबी इन्हनि सां गॾु आहे। उहो ग़रीब आहे, अमीर आहे, केर बि आहे, ऐं उहो कोशिशि कंदा आहिनि त मां कंहिंजे कमु अचां। ऐं मां जेको आहे उहो बेलोस कमु कंदा आहिनि। उहो मतिलबु सिर्फ़ु अलाह ते तवकल रखी करे बेलोस मदद कंदा रहंदा आहिनि, ऐं उन्हनि खे उन्हनि में ख़ुशी बि महसूसु थींदी आहे। ऐं उन्हनि जा असरात छा आहिनि उहे मां अॻिते हली करे तव्हांखे ॿुधायां। ऐं ॿी कैटेगरी जेकी तव्हांखे मां ॿुधाई उहा आहे मुफ़ाद परस्त या कंजूस। उन्हनि जी कैटेगरी इहा आहे त उहे सिर्फ़ु जेके आहिनि उहे हिकिड़े ख़ौफ़ जी वजह सां हिकिड़ी मतिलबु उहे चाहींदा आहिनि त भई मूं कंहिंखे फ़ाइदो न थिए, मां ॿियनि मां फ़ाइदो वठां। ऑपरेचुनिस्ट हूंदा आहिनि। मां ॿियनि मां फ़ाइदो वठां, इन मां कहिड़ो फ़ाइदो आहे, उनजे पेरनि ते बि पइजी वेंदा, उन्हनि जी ख़ुशामद बि कंदा, जॾहिं उन फ़ाइदो निकिरी वेंदो उनखे छॾे ॾींदा। इहा कैटेगरी जा 3 क़िस्म जा जेके ॿुधाइनि कैटेगरी। हिकिड़ी कैटेगरी इहा आहे जेकी माण्हुनि खे इस्तेमालु कंदी, ॾिसंदी त मुंहिंजो अगरि मां हिन ते 5 रुपया ख़र्चु कंदुसि त इहो मुंहिंजो पैसो घटि थींदो। मां अगरि 100 रुपए मां 5 रुपया हिन खे ॾींदुसि त मुंहिंजे 100 रुपए मां इहे 5 रुपया माइनस थी वेंदा। उन्हनि जी सोच इहा हूंदी आहे। उन्हनि जी सोच हूंदी आहे त मां पंहिंजे मूं कोई कंहिंखे फ़ाइदो मिले इहो मुमकिन ई न आहे। इहा सोच हिकिड़ी दुनिया में माण्हुनि जी आहे। जेके सोच वारा माण्हू आहिनि उहे जेको आहे मतिलबु ईअं सम्झो त जहिड़े जे करे ॿकर कटे छॾंदा आहिनि। भली जहिड़ो ॿकर मरे त मरे, जहिड़ो खपे। इन जे करे ॾिसंदा ॿिए खे अगरि को नुक़सानु थो थिए ऐं मूंखे इन मां इलाही फ़ाइदो थो थिए त नुक़सानु करे वेंदा। इहो न ॾिसंदा त भई मां हुन जो नुक़सानु थो कयां, हुनजा साइड इफेक्ट छा थींदा हुनजी ज़िंदगी ते, हुनजे घर ते। इन शइ जो हुनखे को लिहाज़ न हूंदो आहे, को ख़्यालु न हूंदो आहे। तमामु ऑपरेचुनिस्ट माण्हू हूंदा आहिनि। उहे जेके आहिनि उहे इन तबियत जा माण्हू हूंदा आहिनि। उन्हनि जी फिलॉसॉफी इहा हूंदी आहे त पंहिंजो पेट भर, पंहिंजो पाण खे, उहे हिकिड़ी ख़ौफ़ में मुब्तला हूंदा आहिनि त भई मूंखे जेको आहे
मुंहिंजो जेको आहे इहो खपी न वञे, इहो ख़तमु न थी वञे, जेको माल मता मां ठाहियो आहे, जेकी इज़त शोहरत मां ठाही आहे, इहा गुम न थी वञे, इहा ख़तमु, इन ख़ौफ़ में मुब्तला हूंदा आहिनि। उन जे करे उन्हनि में हिकिड़ो ईगो पैदा थींदो आहे। ईगो जेको आहे उहो जेको अलाह खे पसंदि न आहे, उहो शइ उन में पैदा थी वेंदी आहे। इन जे करे उन जा दिलि जेके आहिनि उहे चवंदा आहिनि पथर दिलि माण्हू आहे, उन्हनि जा दिलि पथर थी वेंदा आहिनि। टी कैटागरी आहे जेके कारोबारी। कारोबारी मतिलबु इन लफ़्ज़ में कारोबारी जो चवण जो मक़सदु इहो आहे, कंहिं लिखियो आहे त कारोबारी जो मतिलबु इहो आहे त उहे माण्हू कैटागरी वारा जेके चवंदा आहिनि, ॾिसंदा आहिनि त भई मूंखे हिन में, मां हिनखे कुझु ॾियां थो त इन में मूंखे कहिड़ो फ़ाइदो थींदो, अगरि मूंखे फ़ाइदो थींदो, हिनखे ई फ़ाइदो थींदो त उहो करे गुज़रंदा आहिनि। उहे चवंदा आहिनि मुंहिंजी ज़ात सां हिनखे फ़ाइदो थिए थो ऐं मूंखे फ़ाइदो नथो थिए त उहो कमु उहो कंदा ई न आहिनि। हू पंहिंजे फ़ाइदे ई सोचींदा आहिनि। हू चवंदा आहिनि त बाबा इहा कैटागरी दुनिया में तमामु घणी आहे, इहा सभिनि मां, उहो जेके ॿ कैटागरियूं पहिरियों ॿुधायूं उन्हनि खां इहा कैटागरी जेकी आहे तमामु घणी आहे। इहा कैटागरी दुनिया में इन जे करे आहे त हू ॾिसंदा आहिनि त बाबा मूंखे फ़ाइदो थिए थो, हिनखे मूंखे हे ॾियण सां मूंखे फ़ाइदो थिए थो, मां 5 रुपया हिन ते ख़र्चु कंदुसि, मूंखे हिन खां 5 रुपया न 10 रुपया थी वापसि मिलंदा। उहे हिकु कारोबारी ज़हन जा माण्हू हूंदा आहिनि, उहे तमामु घणा आहिनि हिन दुनिया में। अहिड़े क़िस्म जा त मां हिनखे को फ़ाइदो ॾियां थो, मां हिन जी का मदद कयां थो त बदिले में मूंसां इन खां वधीक कमु थी वेंदो, मूंसां इन खां वधीक मदद थी वेंदी। उहे इन क़िस्म जा माण्हू घणा आहिनि। टी कैटागरी आहे इहा। ऐं फ़ाइदे में कैटागरी जे लिहाज़ खां जेको पहिरियों ॿुधायसि तव्हांखे, सख़ी ऐं बेलोस, उहो तमामु घणो फ़ाइदे में आहे। उहो फ़ाइदे में ईअं आहे त तव्हांखे मां हिकिड़ो मिसाल ॾियां त हिकिड़ो अलाह जो हिकिड़ो निज़ाम आहे त अलाह साईं क़ुर में चए थो त तव्हां ॾींदो, जेको सदको ॾींदो, ख़ैरात ॾींदो, मां हुनखे वधाईंदुसि। हाणे कैलकुलेशन जी दुनिया में इहो थी नथो सघे त भई मां कंहिंखे 100 रुपए मां 30 रुपया ॾियां त मां सम्झंदुमि त इहे 30 रुपया मूंखां घटिया ऐं 70 रुपयो मूं वटि बचो। अलाह साईं ईअं नथो चए। अलाह साईं चए थो तव्हां 30 रुपया ॾींदो, मां हुनखे वधाए करे तव्हांखे ॾींदुसि। हाणे कीअं ॾींदो ॾे असांखे, उहे वधाए, उहे असांजा मल्टीप्लाई कीअं था थियनि, उहे छा था थियनि, उहो हिकिड़ो सिस्टम आहे, हिकिड़ो इको सिस्टम आहे जेको पैदा थो थी वञे अलाह जे तरफ़ां, कुदरत जे तरफ़ां। उन में छा आहे, जॾहिं हू ॾियणु शुरू थो करे ऐं हू सखावत करणु शुरू थो करे, हू माण्हुनि खे आसानी ॾियणु शुरू थो करे, माण्हुनि जी प्रॉब्लम सॉल्व करण जी कोशिशि थो करे, त हिकिड़ो इको सिस्टम पैदा थो थी वञे। इको सिस्टम छा आहे, मां तव्हांखे इको सिस्टम सम्झायां। इको सिस्टम ईअं आहे जीअं सवली आसान परड़ाड़, जीअं हिकिड़ो आवाज़ु वञे ऐं वापसि तव्हां ॾे मोटी अचे, इहो आहे इको सिस्टम। त जीअं भई समुंड आहे, समुंड में हिकिड़ियूं लहरियूं थियूं, उहे मथे वञी बादल ठहिया, बादल ठही करे उहे सॼी ज़मीननि तां घुमंदा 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 वञी पहाड़नि ते पुॻा। पहाड़नि ते वञी करे उते टेम्परेचर घटि हूंदो आहे, उते वञी बर्फ़ थिया, ग्लेशियर जीअं ॿुधंदा आहियो तव्हां, बर्फ़, उहे बर्फ़ थींदा आहिनि। बर्फ़ थी करे उतां पाणी झरननि जी सूरत में, दरियाहनि जी सूरत में ईंदो आहे, अची करे वापसि अची करे समुंड में पवंदो आहे। त इको सिस्टम इहो आहे त उहा शइ जेकी तव्हां ॾियो, उहा तव्हांखे वरी मोटी मिले। हाणे तव्हां किथे अहसान था कयो, किथे कंहिंजी मदद था कयो, तव्हां ॾिसंदो त उहो माण्हू तव्हांजे लाइ सोचींदो, आसानी पैदा करण जी सोचींदो त यार हिन मुंहिंजी मदद कई। पर अगरि कुदरती निज़ाम आहे, हिकिड़ो इको सिस्टम हिकिड़ो पैदा थो थी वञे अलाह जो, उहो अगरि माण्हू तव्हां ताईं नथो पुॼे या तव्हांखे कुझु नथो मदद तव्हांजी करे सघे, त कुदरत उन जे बदिले में ॿी सूरत में, मुंहिंजी सूरत में, तव्हांजी सूरत में उनजी अची उहो ई अलाह साईं उनजी मदद कराईंदो। त इहो हूंदो आहे इको सिस्टम हिकिड़ो पैदा थी थो वञे। हिकिड़ी जीअं बिलफर्ज़ मां तव्हांखे सम्झायां ॿी आसान तरीक़े सां, त हिकिड़ो पखी आहे, पखी जॾहिं पर हलाए थो, त जॾहिं पर हलाए थो त उन सां जेके लहरूं वञनि थियूं, छो त हिन दुनिया में तव्हां ॾिसंदो असां मोबाइल इस्तेमालु था कयूं, असां टीवी इस्तेमालु था कयूं, ॿियूं इहे रेज़िस जे ज़रिए जेके आहिनि, जीअं किरणुनि जे ज़रिए जेके आहिनि, उहे हिन दुनिया में फैलियल आहिनि, जेके असांखे नज़र नथियूं अचनि। जॾहिं हू पर हलाए थो त उन में हिकिड़ी लहर पैदा थी थी वञे, उहो पंहिंजी जाइ ते हटंदी,
उहे हटनि थियूं त काइनात में, सॼी काइनात में जेको आहे हिकिड़ो सिस्टम में चेंजिंग थी अचे। इहो आहे इकोसिस्टम। त उन चेंजिंग सां फ़ाइदो थो थिए। हिकिड़े माण्हू हिकिड़े अमेरिका जे हिकिड़े जंगल में हिकिड़नि माण्हुनि रिसर्च कई त हिकिड़े जानवर खे उन्हनि मारियो। उन्हनि खे जॾहिं उनखे मारियो, उनखे कुहनि, जानवर खे कुठनि, त उन ॾिठो त हिकिड़ी शइ जेकी आहे उहा हिकिड़ी सिस्टम जे तहत, इको सिस्टम जे तहत हले पई। हू भई किथे शिट पियो करे, किथे कुझु करे पियो, उन मां जीत पैदा पिया थियनि, वरी उहे जीतनि में हयात पई मिले, वरी हिकिड़ो सिस्टम ठहियलु, उहो सिस्टम उते रुकिजी थो वञे। अलाह ताला चए थो त हिकिड़े इंसान जो क़तल पूरी इंसानियत जो क़तल आहे। इहो छा आहे? पूरी इंसानियत जो क़तल कीअं थो थिए? असां सोचींदा हूंदासीं भई हुन मां नसल निकिरे आहे, उहा नसल जेकी आहे वधे आहे, इहो बि हिकिड़ो इफेक्ट आहे। पर असल में उहो हिकिड़ो इको सिस्टम जेको अलाह जो निज़ाम ठहियलु आहे, उहो रुकिजे थो उन माण्हूअ जे करे। उहो माण्हू 12 ॼणे आहे, दुनिया में कारोबार करे आहे, दुनिया में कुझु अहिड़ा कम करे आहे जंहिंमें माण्हुनि खे फ़ाइदो थिए आहे, उहो सिस्टम रुकिजी वियो, उहो क़तल थी वियो, उनजो उहो सिस्टम उते रुकिजी वियो। इहो हूंदो आहे हिकिड़ो इको सिस्टम जेको अलाह जेको आहे उन वक़्तु जॾहिं उहो सख़ी माण्हू का सखावत करे थो, को कंहिंखे, उनजी फिलोसॉफी इहा आहे, उनजी सोच इहा आहे त मां फ़ाइदो ॾियां, मूंसां गॾु जेके जुड़ियल माण्हू आहिनि उन्हनि खे मूं मां फ़ाइदो मिले। अगरि उन्हनि खे फ़ाइदो नथो मिले त मुंहिंजो हिन दुनिया में रहण जो को फ़ाइदो न आहे। उन्हनि जी फिलोसॉफी इहा आहे, उन्हनि जी सोच नज़रियो इहो आहे त मुंहिंजे हुजण सां माण्हू खे फ़ाइदो पुॼे। हाणे उहो फ़ाइदो कीअं? भई हाणे पोइ छा थींदो आहे, उन्हनि सां माण्हू मुनसलिक थींदा आहिनि, उन्हनि सां माण्हू जुड़ंदा आहिनि, उन्हनि अहिड़े क़िस्म जे माण्हुनि सां माण्हू जुड़ण जी कोशिशि कंदा आहिनि त भई मां हिन सां गॾु हूंदुसि त मां बि तरक़ी कंदुसि। मां पोइ जीअं बिलफर्ज़ हिकिड़ो जहाज़ आहे, जहाज़ में तव्हां हिकिड़ी मतिलबु कोई बि शइ ॿधी छॾियो त उहो जहाज़ उॾामंदो, उहा बि शइ उन सां गॾु उॾामंदी। त ईअं न त उहा उते ई पई हूंदी ऐं जहाज़ उॾामी वेंदो, न, उन सां मुनसलिक थियण सां, उन सां गॾिजण सां उहो बि प्रवास कंदी। त इन जे करे इहो सिस्टम हिकिड़ो आहे, हिकिड़ी इहा सोच आहे जेकी सख़ी ऐं बेलोस माण्हुनि में पाई वेंदी आहे। उहा हिकिड़ी कैटेगरी आहे। 7 ऐं 8 अरब जे इंसाननि जी दुनिया में इहे 3 कैटेगरियुनि जा माण्हू आहिनि। ॿी कैटेगरी तव्हांखे ॿुधायां त जेको कंजूस आहे ऐं जेको ख़ुदगर्ज़ आहे, अपॉर्चुनिस्ट आहे, उन सां ईगो पैदा थींदो आहे। इको अलाह जो उन में एक्टिव न थींदो आहे, इको एक्टिव न थींदो आहे, ईगो पैदा थी वेंदो आहे। ऐं उन एक्टिव न हुजण जे करे हू तमामु असल पंहिंजो पाण खे अनसिक्योर महसूसु कंदो आहे। हू सोचींदो सॼो ॾींहुं ख़ौफ़ में हूंदो, सॼो ॾींहुं हिन में हूंदो, थोरी देरि लाइ हुनखे ख़ुशी मिलंदी, पर उहो थी सघे थो इलाही माण्हू अहिड़ा हुजनि, उहे तव्हांखे नज़र ईंदा हुजनि त भई हे जेको आहे कंजूस आहे, या ही थी सघे थो उहो अंदरि वञी करे पंहिंजी चैरिटी कंदो हुजे, को ख़ैर ख़ैरात कंदो हुजे, उनजी तव्हांखे इल्मु न हुजे, उहो बि हिन कैटेगरी जो, ए कैटेगरी जो माण्हू हुजे। पर अगरि उहो ए कैटेगरी जो माण्हू न आहे ऐं अपॉर्चुनिस्ट आहे, त पोइ छा आहे त उहो उन लाइ उहो माल मता जेको उन कमायो आहे, जेको वॾो पोज़ीशन में अची वियो आहे, वॾी पोज़ीशन हासिलु करे वरिती अथई, हर शइ करे छॾी, उहो उन लाइ अज़ाब आहे। छो त उन जे ज़हन में, उन जी मेंटेलिटी में, उन जे सोच में इहा शइ न ईंदी त अलाह बि का शइ आहे, अलाह जो बि हिकिड़ो निज़ाम आहे, उनजो ख़ौफ़ उहो उनजो मिटिजी वेंदो। हू न ॿुधंदो, तव्हां केतिरो बि हुनखे लेक्चर ॾियो, तव्हां केतिरो बि हुनखे मदरसे में वञी करे या मौलवियुनि वटि वञी करे उनखे ॿुधायो, उनखे ॻाल्हि सम्झ में न ईंदी। हू चवंदो त मां जेको आहियां, मां आहियां, मां ई सॼो कुझु कयो आहे, मां ई सॼो कुझु इहो ठाहियो आहे, मां ई एतिरी वॾी तरक़ी कई आहे। उहो इन सोच में हूंदो, जिते हू मार खाईंदो, जिते हू मार खाईंदो, आख़िरत बि पंहिंजी विञाईंदो, दुनिया बि पंहिंजी विञाईंदो। छो त उन खां पोइ वञिणो त हर कंहिं इंसान खे आहे। उहो माण्हू हिन दुनिया खे छॾे हलियो वेंदो जॾहिं, त उनजी उहा माल मता जेको पोज़ीशन आहे, उहा उनजी औलाद पूरी कंदी। इहो निज़ाम आहे हिकिड़ो, उनखे पूरी कंदी। हुनखे पाण बज़ाते ख़ुदि को फ़ाइदो न बि थींदो,
त उनजी औलाद जेको आहे उन मां फ़ाइदो न वठी सघंदी, उन मां नुक़सानात केसनि में हिननि में उन्हनि में पिया, उन में परेशानियूं बाद में उनखे उनजी औलाद खे उन जंहिंजे लाइ ठाहियो उनखे मिलणियूं आहिनि। सो इहो आहे ॿिए नंबर जी कैटेगरी जेकी उन्हनि जेके रिसर्च करण वारा आहिनि उन्हनि लिखियो आहे त अहिड़ी क़िस्म जा माण्हू फ़ाइदे में कॾहिं बि न वेंदा, उन्हनि खां माण्हू परे थींदा, वक़्ती तौर ते उन्हनि ॾे ईंदा, पोइ उन्हनि में कमु हूंदो, उन्हनि खे सुञाणींदा हूंदा त हीअ ऑपरेचुनिस्ट आहे, हीअ मतिलबु परस्त आहे, वक़्तु कढण खां पोइ लताणी कढी छॾंदो, उहा हुननि खे ख़बर हूंदी आहे। पर उन सां गॾु दिली तौर ते माण्हू गॾु न हूंदा, उन सां मुंसलिक थियणु न चाहींदा। जीअं ए कैटेगरी सां ॿुधायोमांव त माण्हू मुंसलिक थियणु चाहींदा, उन्हनि खे ख़बर आहे त हीउ माण्हू असांखे फ़ाइदो ई ॾींदो, नुक़सानु कॾहिं बि न ॾींदो, उन जे किताब में ई नुक़सानु न आहे, हिन जे किताब में आहे ई नुक़सानु, त हे नुक़सानु ॾियण खां सवाइ कुझु ॾेई नथी सघे। तव्हांखे फ़ाइदो न ॾींदो, तव्हां कोशिशि कंदो त तव्हां मूं कहिड़ो फ़ाइदो मां वठी सघां। ऐं ए नंबर कैटेगरी वारनि जी वॾे वॾी ख़ुशूसियत इहा आहे, जेके बेलोस आहिनि उन्हनि जी ख़ुशूसियत इहा आहे त माण्हू जी पहचान जल्दी करे वेंदा आहिनि, उन्हनि में कुदरत हिकिड़ो सिस्टम पैदा करे छॾी आहे, उन्हनि जी दिलि जी नरमीअ जे करे उनजे दिलि में सख़्ती न थींदी आहे, उहे पथर दिलि न हूंदा आहिनि ॿी कैटेगरी वांगुरु, त उन में हिकिड़ो सिस्टम पैदा थी वेंदो आहे, हू माण्हू जी पहचान करे वेंदा आहिनि त हीउ माण्हू कहिड़े क़िस्म जो आहे, कहिड़े कम जो आहे, हिन मां कहिड़ो कमु वठी सघे थो, उहो इन क़िस्म जा माण्हू जेके उन्हनि माण्हुनि खे उनजी पहचान अलाह साईं कराए छॾंदो आहे। इहो कुदरत जो हिकिड़ो निज़ाम आहे। टी कैटेगरी वारा जेके माण्हू आहिनि, जेके आहिनि कारोबारी, उहे कारोबारी माण्हू जेके आहिनि उहे ॾिसंदा आहिनि, तव्हांखे ॿुधायुमि त उहे पंहिंजो ई फ़ाइदो ॾिसंदा आहिनि, ॿिए जो बि फ़ाइदो ॾिसंदा आहिनि त असां जेको आहे हिन में असां सां मुंसलिक जेके माण्हू आहिनि उन्हनि मां असांखे बि फ़ाइदो थिए थो ऐं उन्हनि खे बि फ़ाइदो थिए, भली थिए, इन में उन्हनि खे कोई एतिराज़ न आहे। एक कैटेगरी वारा माण्हुनि सां अगरि कोई बुराई बि कंदो आहे, उनजे पोयों जेको आहे गिला ग़ीबत हसद, त हू हसद जेको आहे उन्हनि लाइ, छो त हसद ऐं गिला ऐं उन लाइ बुराई कूड़ इन जी का बुनियादु न आहे, उन जी का बुनियादु न हूंदी आहे, उहो जल्दी ख़तमु थी वेंदी आहे बुनियादु, उन्हनि जी बुनियादु इन जे करे उन्हनि खे को नुक़सानु न थींदो आहे। इहो करण सां इहा ख़बर पवंदी आहे उन माण्हूअ खे त मां जेको आहे सही रस्ते ते, अगरि कोई मुंहिंजी गिला थो करे, अगरि कोई मुंहिंजी पोइ पुठियां जेको आहे मुंहिंजे कॾहिं हिकिड़ा मसाइल पैदा करे थो या मुंहिंजे कॾहिं कुझु करे थो, त उहो वक़्ती तौर ते हमेशह लाइ न आहिनि उनखे, पर हू जेके करनि था उहे हमेशह लाइ उन्हनि जो नुक़सानु ई खणंदा। सो मुंहिंजा दोस्तो, हाणे वीडियो घणी थी वई, सो इहे शयूं आहिनि, इन्हनि ते वधीक बि ॻाल्हाए सघिजे थो, घणो कुझु ॻाल्हाए सघिजे थो, पर टे कैटेगरियूं जेके रिसर्च कयूं वयूं उहे टे क़िस्म जी कैटेगरी जा हिन दुनिया में माण्हू रहनि था। तव्हां हाणे इहो ॾिसो त तव्हां जेको आहे कहिड़ी कैटेगरी में आहियो। अगरि तव्हां कैटेगरी ए में आहियो त फ़ाइदे में आहियो, कैटेगरी बी में आहियो, पंहिंजो पाण खे ॾिसो, ख़बर पवंदी, तव्हांजो ज़मीर ॿुधाईंदो तव्हांखे। कैटेगरी बी में आहियो त पंहिंजो पाण खे कोशिशि कयो कन्वर्ट कयो ए में नथा करे सघो, एॾी तव्हां में हिमत कोन्हे, तव्हां सी में हलिया वञो। बी में जेको आहे रहणु तव्हांजे लाइ तमामु नुक़सानदेह आहे, उन में कोई फ़ाइदो न आहे। सो ही सिस्टम आहे अलाह जो सिस्टम जेको आहे उहो इहो ई आहे त भई ॾियण सां तव्हांजो माल वधंदो। हिकिड़ो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अली साईं जो कौल आहे, हदीस बि आहे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजी अमड़ आयो घर जॾहिं, त अमड़ खे पुछियईं त उन्हनि अमड़ छा कयो त गोश्त हिकिड़ो ॿकरो जेको आहे जानवर जेको आहे उहो ज़िबा करायो। पोइ जॾहिं घर आया त उन्हनि खां पुछनि त कुझु बचियो आहे, हुननि चयो हा सॼो विराए छॾियो आहे, बाक़ी हे जेको थोरो जेको आहे हे गोश्त इहो बचियो आहे। त हुन चयो इहो बचो न आहे, बचो उहो आहे जेको तूं विरायो, हीउ न आहे बचो, सम्झो था। सो उहा जेकी हुन विराई, उन जा असरात, उन जो हिकिड़ो इकोसिस्टम पैदा थी वेंदो दुनिया में, उहो उन्हनि जो फ़ाइदो दुनिया में आख़िरत में उनखे मिलणो आहे। सो ही इन कैटेगरी मां पंहिंजे पाण खे तव्हां कंहिंखे कुझु फ़ाइदो नथा ॾेई सघो त उन जे लाइ दुआ कयो, उन जी भलाई जे लाइ दुआ कयो
इहो बि हिकिड़ो सदको आहे। ॿियो नंबर, तव्हांजी मुस्कुराहट, तव्हांजी वेलकम चवणु, मुस्कुराहट सां ख़ुशि आमदीद कंहिंखे करणु, उनजी उनखे पंहिंजे सुठे नमूने सां अदरबा ॾियणु ऐं वेल नॉन तरीक़े सां तव्हां उनजी अदरबा कयो, इहो बि जेको आहे हिकिड़ो सदको आहे। इहो हिकिड़ो सिस्टम पैदा कंदो, इहो हिकिड़ो इको सिस्टम जेको आहे तव्हांखे मां सम्झायुमि, उहो पैदा थी वेंदो, उहा रिटर्न थींदी शइ, उहा तव्हांजे मोटी ईंदी। असां कंहिंखे सलाम कंदा आहियूं, अस्सलाम वालेकुम, त उहो असांखे जवाबु ॾींदो आहे न, वालेकुम अस्सलाम, माना असां दुआ ॾिनीसीं, अस्सलाम वालेकुम कयोसीं, हुनखे दुआ ॾींदी, अलाह साईं तोखे सलामत रखे, उन जे बदिले में हू असांखे दुआ ॾिए थो। ऐं हूअं अगरि असां हुनखे कुझु बि न चऊं, उहो बि असांखे कुझु न चवंदो, माना कुझु मोटियो त न नी। मुफ़्त जा सवाब आहिनि, मुफ़्त जी दुआऊं आहिनि जेके असांखे हासिलु करणु नथियूं अचनि। असां आम माण्हू आहे, लॻे वियो पर परवाह न आहे, भई अगरि सलाम कयो, तव्हांखे जॾहिं जवाबु ॾिए अगरि वालेकुम सलाम, तव्हां वेंदे वेंदे अलाए घणियूं दुआऊं कमाईंदा हलिया वियो रस्ते में। सो थोरो सोच खे पॉज़िटिव कयो। ऐं इहे सभु शयूं जेके रिसर्च में आहियूं, इहे ईअं दुनिया ते रिसर्च कया, इन्हनि ते ख़र्चु थियो आहे, इन्हनि ते वॾा वॾा दानिश्वर, वॾा वॾा अक़लमंद माण्हू वेठा आहिनि, उन्हनि इहे रिसर्च कयूं आहिनि, उन्हनि इहे कैटागरी कढियूं आहिनि त 7-8 अरब दुनिया में जेके आहिनि, इहे 3 कैटेगरी क़िस्म जा माण्हू आहिनि। त हाणे तव्हां पंहिंजो पाण खे ॾिसो त मां केरु आहियां, त तव्हां पंहिंजो पाण खे उन्हनि कैटागरियुनि में चेक कयो त मां हिन कैटागरी में आहियां, हिन कैटागरी में आहियां या हिन कैटागरी में आहियां। पंहिंजो अगरि ग़लति कैटागरी में आहियो ऐं बी कैटागरी में आहियो, त तव्हां ए कैटागरी में वञण जी कोशिशि कयो। ए में नथा वञी सघो त घटि में घटि सी में वञो, जंहिंमें न नफ़ो न नुक़सानु, ठीकु आहे। ऐं सी वारा जेके आहिनि उहे ॾिसनि, अगरि मां सी कैटागरी में आहियां, मां ॾिसंदो आहियां, मां फ़ाइदो ई हुनखे ॾींदो आहियां जेको मूंखे फ़ाइदो ॾिए, त पोइ उहो कोशिशि करे उहो आसानी सां जंप करे वेंदो ए में, त उहो ए कैटागरी में वञी सघे थो। थोरी प्रैक्टिस कंदो, पंहिंजी ज़िंदगी में थोरो तब्दीली आणींदो, बदिलाव आणींदो, त उहो इनशा ताला उहो उन कैटागरी में हली वेंदो। सो मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा भाइरो, मूंखे उमेदु आहे तव्हांखे मुंहिंजी लेक्चर पसंदि आयो हूंदो ऐं इन्हनि ते थोरो अमल करण जी कोशिशि बि कयो। मां तव्हांजे लाइ दुआ कयां थो, तव्हां मुंहिंजे लाइ दुआ कयो ऐं अलाह साईं तव्हांखे आबाद रखे, तव्हांजे घर वारनि खे, तव्हां पंहिंजो ख़्यालु रखो, पंहिंजे घर वारनि जो, पंहिंजे पाड़े वारनि जो, पंहिंजे अज़ीज़नि जो, जेके तव्हां सां मुंसलिक आहिनि, हे ॿुधाइनि जेके तव्हां सां जुड़जनि था, या जहाज़ में का शइ ॿुधो ऐं उॾामे, त उहे जेके तव्हां सां जुड़जनि था, त उन्हनि जे लाइ बि आसानी पैदा कयो। तव्हांजी उॾाम सां गॾु अगरि उहो उॾामनि था, उन्हनि खे को फ़ाइदो थिए थो, त इहो करण जी कोशिशि कयो। अलाह तव्हांखे आबाद रखे। मूंखे इजाज़त ॾियो। अलाह हाफ़िज़। वरी कचहरी पई थींदियूं। ख़ुदा हाफ़िज़।